तो जय जोहार संगवारी हो, फिर से जुड़े हो आप मन मोर छोटे से ब्लॉग में। तो आगे देखत रहो और मजा लेत रहो। तो संगवारी हो, मैं आ हूँ गाँव दीदी घर, जो कि अभी बुलाइस हे गाँव जाबो कहिके, अपने तैयार नहीं होए हे, भारी लेट करत हे। काम करत रहिस हे, सिलाई करत रहिस हे, टेलर काम करथे हो आप, देखात हो ये दे। अभी सिलत रहिस हे ब्लाउज व्लाउज। अउ ओती घर डाहन देखात हो, का का हे बे तेला। ये दे हरे छोटे से घर। ये दे ती भगवान वगवान हे। जय श्री राम। ये किचन हे दे, ती बकरी हे। अउ इधर शौचालय, सेप्टिक बाथरूम अउ नहाने वहाने के ती नल वल सबो हे। वो कपड़ा वपड़ा सिलाना रही त ये दे, आ जाओ यहाँ। मिनी सोनम टेलर्स, नंबर भी हे, फोन लगा सकते हो। दीदी पैरदान वैरदान तको बनाथे, संपर्क कर लूहू, बनवाना रहिथे। तो संगवारी हो, ये दे दीदी अभी तैयार होइस हे, मीना दीदी ह। तो हाँसत हे भारी। अभी नहा दे नहीं झूठा। अभी नहा दे, मोला अभी तैयार होइस। तभी गाँव जाबो, अउ ओला बाद में बताहूँ, अभी नहीं बताहूँ। त संगवारी हो, हमन पहुँचेन अभी आमंत्रण हेरिटेज साहू सदन, जो कि ये भवन हे धमतरी रुद्री में, अउ अंदर चलथन। लगथे कि अभी सजावत हे, अभी लगत हे ये पर्दा मन ह, अच्छा लगत हे ना। तो चलो अंदर में अउ का का हे तेला देखात हों। ये दे संगवारी हो, मस्त सजत हे अउ सुग्घर लगत हे ये पिक्चर ह, लगत हे ना। अउ बहुत अच्छा कार्यक्रम होने वाला हे इहाँ धमतरी रुद्री में साहू सदन में। अउ ये दे स्टेज बनत हे अभी, पूरा भवन ह अच्छा लगत हे, ऊपर मन में कमरा हे बहुत सारा। अउ इहाँ हमन आहन जन्मदिन बर्थडे पार्टी कार्यक्रम में, त तैयारी चलत हे अभी। ये जग हे जेकर बर्थडे होत हे तेन ह, अउ भैया भाभी मन अउ पूरा परिवार हे। संगवारी हो, ये डाहर खाना पीना चलत हे, अब हमू मन खाना खाबो। ये दे मोर प्लेट के खाना अउ ये दीदी के खाना। आप मन सोचत होहू कि मैं बहुत सारा खाना अउ सब्जी निकाले हों, मैं हा आपे मन ला दिखाए बर निकाले हों कि कोई भी जगह हो, दबा के खाना चाहिए। अउ ये डाहर सब झन खावत हे, सगा मन, मेहमान मन मस्त बैठ के। ये डहर संगवारी हो, फुग्गा गुब्बारा मन ल फुलोत हे सजाए बर, मस्त लगत हे गुलाबी अउ सफेद के मिश्रण ह। ये कका मन बहुत टाइम से काम करत हे, सुबेरे के मशीन में करत हे जल्दी जल्दी। आप मन देख सकथो कि एक झोला अउ बचे हे फुलोए बर, बहुत सारा हे। ये डहर बड़े वाला फुलात हे, मस्त लगत हे। एक गुब्बारा के अंदर चार पांच ठक डलाए हे, देख सकथो आप मन। देखो कैसे फुलाथे तेला। अउ पूरा सब के अलग-अलग डिपार्टमेंट डिपार्टमेंट हे, सब अपन अपन काम में लगे हुए हे। ये तरफ लइका मन बर जंप करे वाला झूला लगाए हे, सब मस्ती करत हे लइका मन। लइका मन खुश त सब खुश, ये विचार रखथे भैया ह, बर्थडे बॉय के पापा ह। बर्थडे बॉय के पापा खुद बोलिस कि बच्चा मन खुश त हमन खुश, अउ याद करही घर जाके कि वहाँ मजा आइस करके। ये डहर कका मन भैया मन के मेहनत चलत हे, अउ का का करत हे तेला देखो आप मन। दीदी ह एक कन चघ जाऊं, एक कन चघ जाऊं का बोलत रिहिस हे। ये झूला में, लइका वाला में, उखरो मन रिहिस हे चढ़े के। ये दे अब गुब्बारा मन लगत हे, पूरा अच्छा दिखत हे ना, मस्त दिखत हे यार। स्टेज में जाए बर स्वागत वाला कारपेट बिछ गे हे, ये डहर देख सकथो आप मन। ये डहर पूरा किचन विचन खाना वाना बनत हे डहर। ये दे। पूरा सजावत हे डहर। एक बार देखो आप मन सबो डहर ला, अउ कइसे लगत हे तेन ला बताओ कमेंट में। जल्दी लिख के बताओ, जल्दी जल्दी करो कमेंट, जल्दी करो। तुमन कमेंट नी करो यार, कमेंट करे करो ना भाई, कइसे लगत हे, अच्छा लगत हे कि अच्छा नी लगत हे, वहू ल बता दे करो। त संगवारी हो, भूल चूक ल माफी दू, काबर कि मैं पहली बार बनाए हूँ ब्लॉग। अउ अच्छा लगिस होही त लाइक, सब्सक्राइब अउ जेन जेन करथे तेन तेन कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।